श्री स्वामी समर्थ जय जै जय स्वामी समर्थ ओम श्रीम नम कोल्हापूरची महालक्ष्मी ही आदिशक्ती भगवतीचं पूर्ण शक्तीपीठ मानलं जातं महालक्ष्मी देवी ही सत्व गुणांची महाशक्ती असून भक्तांना वर देऊन त्यांचं कल्याण करणारी आहे त्यांना आर्थिक सफलता संपन्नता देणारी आहे ज्यांचं कुलदैवत कोल्हापूरची महालक्ष्मी असेल त्यांनी देवीची दररोज पूजा कशी करावी सेवा कशी करावी कोणती स्तोत्र मंत्र पठन करावी याचीच माहिती स्तोत्र मंत्रासह या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत हे स्तोत्र मंत्र ऐकून सोबत पठन करा तसंच महालक्ष्मी देवी ही आपल्या सर्वांनाच आर्थिक सफलता संपन्नता देणारी आहे त्यामुळं प्रत्येकानं महालक्ष्मी देवीची ही सेवा स्तोत्र मंत्र जरूर पठन करा आपल्या देवघरामध्ये महालक्ष्मी देवीचा जर टाक असेल किंवा मूर्ती असेल या मूर्तीला रोज शुद्ध जलाने स्नान घालायचं तसंच प्रत्येक मंगळवार शुक्रवार प्रत्येक महिन्याची अष्टमी नवमी आणि पौर्णिमा या तिथीला महालक्ष्मी देवीची विशेष आराधना अवश्य करावी यामध्ये आपण मंत्रपठन करू शकता श्रीसुक्ताचं पठन करू शकता किंवा या विशेष तिथीला आपण देवीच्या टाकावरती किंवा मूर्तीवरती श्रीसुक्त पठन करून अभिषेक करू शकता किंवा महालक्ष्मी अष्टोत्तर शतनामावली देवी महालक्ष्मीची एकशे आठ नावं पठण करून कुंकुम अर्चन करू शकता वर्षातून किंवा दोन वर्षातून एकदा महालक्ष्मी देवीचं कोल्हापूर या ठिकाणी जाऊन दर्शन अवश्य घ्या त्या ठिकाणी गेल्यानंतर मातेचा मानसन्मान करायचा तिला ओटी घेऊन जायची सोबत आपला टाक घेऊन जायचा मंदिरामध्ये बसून महालक्ष्मी मातेच्या मंत्राचं पठण करायचं घरी आल्यानंतर एखादी सव्वाशनं जेवू घालायची किंवा तिचा देखील यथोचित ओटी भरून सन्मान करायचा चला तर महालक्ष्मी देवीची सेवा करूया स्तोत्र मंत्र पठन करूया श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री महालक्ष्मी अष्टोत्तर शतनामावली महालक्ष्मीची एकशे आठ नावे ओम प्रकृतीये नम ओम विकृतीये नम ओम विद्याय नम ओम सर्वभूतहितप्रदाय नम ॐ श्रद्धाय नमः ॐ विभूति नमः ॐ सुरभे नमः ॐ परमात्मिकाय नमः ॐ वाचे नमः ॐ पद्मालयाय नमः ॐ पद्माय नमः ॐ शुच्ये नमः ॐ स्वाहाय नमः ॐ स्वधाय नमः ॐ सुधाय नमः ॐ धन्याय नमः ॐ हिरण्मये नमः ॐ लक्ष्मे नमः ॐ नित्यपुष्टाय नमः ॐ विभावर्ये नमः ॐ आदित्ये नमः ॐ दित्ते नमः ॐ दीप्ताय नमः ॐ वसुधाय नमः ॐ वसुधारिण्ये नमः ॐ कमलाय नमः ॐ कान्ताय नमः ॐ कामाक्ष्य नमः ॐ क्रोधसम्भवाय नमः ॐ कामाय नमः ॐ क्षीरोदसम्भवाय नमः ॐ अनुग्रहप्रदाय नमः ॐ बुद्धे नमः ॐ अनघाय नमः ॐ हरिवल्लभाय नमः ॐ अशोकाय नमः ॐ अमृताय नमः ॐ दीप्ताय नमः ॐ लोकशोकविनाशिने नमः ॐ धनिलयाय नमः ॐ करुणाय नमः ॐ लोकमात्रे नमः ॐ पद्मप्रियाय नमः ॐ पद्महस्ताय नमः ॐ पद्माक्ष्ये नमः ॐ पद्मसुन्दर्ये नमः ॐ पद्मोद्भवाय नमः ॐ पद्ममुख्ये नमः ॐ पद्मनाभप्रियाय नमः ॐ रमाय नमः ॐ पद्ममालाधराय नमः ॐ देवे नमः ॐ पद्मिन्ने नमः ॐ पद्मगन्धिन्ये नमः ॐ पुण्यगन्धाय नमः ॐ सृप्रसन्नाय नमः ॐ प्रसादाभिमुखे नमः ॐ प्रभाये नमः ॐ चन्द्रवदनाय नमः ॐ चन्द्राय नमः ॐ चन्द्रसहोदर्ये नमः ॐ चतुर्भुजाय नमः ॐ चन्द्ररूपाय नमः ॐ इन्द्राय नमः ॐ इन्दुशीतलाय नमः ॐ आह्लादजनने नमः ॐ पुष्टे नमः ॐ शिवाय नमः ॐ शिकर्ये नमः ॐ सत्ते नमः ॐ विमलाय नमः ॐ विश्वजनने नमः ॐ तुष्टे नमः ॐ दिद्र्यनाशिने नमः ॐ प्रीतिपुष्करिण्ये नमः ॐ शान्ताय नमः ॐ शुक्लमाल्याम्बराय नमः ॐ श्रिये नमः ॐ भास्कर्ये नमः ॐ बिल्वनिलयाय नमः ॐ वरारोहाय नमः ॐ यशस्विन्ने नमः ॐ वसुन्धराय नमः ॐ उदाराङ्गाय नमः ॐ हरिणे नमः ॐ हेममालिन्ये नमः ॐ धनधान्यकर्ये नमः ॐ सिद्धे नमः ॐ सैन्यसौम्याय नमः ॐ वरलक्ष्मे नमः ॐ वसुप्रदाय नमः ॐ शुभप्रदाय नमः ॐ हिरण्यप्राकाराय नमः ॐ समुद्रतनयाय नमः ॐ जयाये नमः ॐ मङ्गलादेवे नमः ॐ विष्णुवक्षस्थलस्थिताय नमः ॐ विष्णुपत्ने नमः ॐ प्रसन्नाक्षे नमः ॐ नारायणसमाश्रिताय नमः ॐ सर्वोपद्रौवारिणे नमः ॐ ब्रह्माविष्णुशिवात्मिकाय नमः ॐ त्रिकालज्ञानसम्पन्नाय नमः ॐ भुवनेश्वर्ये नमः ॐ नवदुर्गाय नमः ॐ महाकाल्ये नमः ॐ सर्वमङ्गलप्रदायिन्ये नमः ॐ करवीरनिवासिने नमः श्रीमहालक्ष्मी श्री स्वामी समर्थ श्री महालक्ष्मी मंत्र ॐ महालक्ष्मी नमः ॐ महालक्ष्मी नमः ॐ महालक्ष्मे नमः ॐ महालक्ष्मी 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 नमः ॐ लक्ष्मी नमः ॐ महालक्ष्मे नमः ॐ महालक्ष्मे नमः ॐ महालक्ष्मे नमः ॐ महालक्ष्मी नमः ॐ महालक्ष्मे नमः ॐ महालक्ष्मी नमः ॐ महालक्ष्मी नमः ॐ महालक्ष्मे नमः ॐ महालक्ष्मी नमः ॐ महालक्ष्मी नमः ॐ महालक्ष्मे नमः ॐ महालक्ष्मी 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 नमः ॐ महालक्ष्मे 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 नमः ॐ महा महालक्ष्मी नमः ॐ महालक्ष्मे नमः ॐ महालक्ष्मी नमः ॐ महालक्ष्मे नमः ॐ महालक्ष्मे महालक्ष्मे ॐ महालक्ष्मे नमः ॐ महालक्ष्मी नमः ॐ महालक्ष्मी नमः ॐ महालक्ष्म महालक्ष्मे नमः ॐ महालक्ष्मी नमः ॐ महालक्ष्मी नमः ॐ महालक्ष्मे नमः ॐ महालक्ष्मी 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 नमः ॐ लक्ष्मी नमः ॐ महालक्ष्मी नमः ॐ महालक्ष्मे नमः ॐ महालक्ष्मे नमः ॐ महालक्ष्मी नमः ॐ महालक्ष्मे नमः ॐ महालक्ष्मी नमः ॐ महालक्ष्मे नमः ॐ महालक्ष्मी नमः ॐ महा महालक्ष्मी नमः ॐ महालक्ष्मी नमः ॐ महालक्ष्मे नमः ॐ महालक्ष्मे नमः महालक्ष्मे महालक्ष्मे नमः ॐ महालक्ष्मी नमः ॐ महालक्ष्मे नमः ॐ महालक्ष्मी नमः ॐ महालक्ष्म े नमः महालक्ष्मे नमः ॐ महालक्ष्मे नमः ॐ महालक्ष्मे नमः ॐ महालक्ष्मे नमः ॐ महालक्ष्मी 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 नमः ॐ महालक्ष्मे नमः ॐ महालक्ष्मे नमः ॐ महालक्ष्मी नमः ॐ महालक्ष्मे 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 नमः श्रीमहालक्ष्मी अष्ट श्रीगणेशाय नमः नमस्ते स्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मीनमोऽस्तु ते नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करि सर्वपापहरे देवि महालक्ष्मीनमोऽस्तु ते सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करि सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी महालक्ष्मीनमोऽस्तु ते सिद्धिबुद्धिप्रदे देवी मुक्तिमुक्तिप्रदायिनि मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते देवी ते महेश्वरी देवि आद्यशक्तिमहेश्वरि योगचे योगसम्भूते महालक्ष्मीनमोऽस्तु ते स्थूलसूक्ष्ममहारौद्रे महाशक्तिमहोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते ते पद्मासनसीते देवी परब्रह्मस्वरूपिणि परमेशी जगन्मातर महालक्ष्मी नमोस्तुते श्वेताम्बर धरे देवी नानालङ्कारभूषिते जगत्सिते जगन्मार्त महालक्ष्मी नमोस्तुते ते महालक्ष्मी अष्टकस्तोत्रं यः पठेद् पठेद्भक्तिमान्नरा सर्वसिद्धिं वाप्नोति राज्यं प्राप्नोति सर्वदा एककाले पठे नित्यं महापापविनाशनं द्विकालं यः पठे नित्यं धनधान्यसमन्वितः त्रिकालयः पठे नित्यं महाशत्रुविनाशनं महालक्ष्मीर्भवे नित्यं प्रसन्नवरदाशु वा वितेन्द्रकृत श्रीमहालक्ष्मी अष्टकस्तोत्रं सम्पूर्णं नवार्णो मन्त्र ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ ऐं ह्रीं क्लीं मुण्डाय विच्चे ॐ ऐं भ्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे ॐ ऐं भ्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे ॐ ऐं भ्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे ॐ ऐं भ्रीं मुण्डाय विच्चे ॐ ऐं भ्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे ॐ ऐं मैह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे ॐ ऐं मैह्रीं क्लीं मुण्डाय विच्चे ॐ म्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ मं भ्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे ॐ म्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ म्रीं क्लीं मुण्डायै विच्चे ॐ ऐं भ्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे ॐ ऐं भ्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे ॐ ऐं भ्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे ॐ ऐं भ्रीं क्लीं चामुण्डायै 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 विच्चे ॐ ऐं म्रीं क्लीं मुण्डाय विच्चे ॐ म्रीं क्लीं चामुण्डाय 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 विच्चे ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे ॐ ऐं चामुण्डाय विच्चे ॐ ऐं भ्रीं क्लीं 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 चामुण्डायै विच्चे ॐ ऐं म्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ ऐं म्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे ॐ ऐं चामुण्डायै विच्चे ॐ ऐं भ्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ ऐं भ्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ ऐं भ्रीं क्लीं चामुण्डायै विच्छे ॐ ऐं म्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे ॐ ऐं भ्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे ॐ ऐं भ्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे ॐ ऐं भ्रीं क्लीं चामुण्डायै विच्छे ॐ ऐं भ्रीं क्लीं चामुण्डाय विच्छे ॐ मै भ्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे ॐ मं भ्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे ॐ मं भ्रीं क्लीं चामुण्डाय विच्छे ॐ म्रीं क्लीं मुण्डाय विच्चे ॐ ऐं भ्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे ॐ ऐं भ्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे ॐ ऐं भ्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे ॐ ऐं भ्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ ऐं भ्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ ऐं भ्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ ऐं भ्रीं क्लीं चामुण्डाय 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 विच्चे ॐ ऐं भ्रीं चामुण्डाय विच्चे ॐ ऐं भ्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे ॐ ऐं भ्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे ॐ ऐं भ्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ ऐं भ्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे ॐ ऐं भ्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे ॐ ऐं भ्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे ॐ ऐं भ्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे ॐ ऐं भ्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ ऐं भ्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ मं भ्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे ॐ ऐं भ्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे ॐ ऐं भ्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ ऐं भ्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ मं भ्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे ॐ ऐं भ्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ ऐं भ्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे ॐ ऐं भ्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ ऐं भ्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे ॐ ऐं म्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ ऐं म्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे ॐ ऐं म्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ ऐं म्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ ऐं भ्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे ॐ ऐं भ्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे ॐ ऐं भ्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ ऐं भ्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे ॐ ऐं भ्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे ॐ ऐं भ्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे ॐ चामुण्डाय विच्चे ॐ ऐं भ्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे ॐ ऐं भ्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे ॐ ऐं भ्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे ॐ ऐं चामुण्डाय विच्चे ॐ ऐं भ्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे